अस्सलाम वालेकुम दोस्तों, दिस इज़ जान मोहम्मद तुर्क एंड यू आर वाचिंग माय यूट्यूब चैनल मिस्टर पीएचडी टीचर। दोस्तों, अॼु असांजो लेसन 1 केजी क्लास मां सबक पहिरियों आहे जेके असां सही रवा ऐं हिन सां पढ़ंदासूं। सो अचो त हलूं असां लेसन जी तरफ़। सभ खां पहिरियां सबक पहिरियों, हिन खे सबक पहिरियों पढ़िबो आहे, हिन खे पहिरियों कोन पढ़िबो आहे। सीन ज़बर स, बे ज़बर ब, काफ पेश क, सबक, पे है ज़बर पह, रे ज़र र, ये वानून पेश यूं। सबक पहिरियों। खट, दोस्तों ॿ अखर आहिनि, ख खट ऐं टे टोपी ॿ अखर पाण में गॾिजी हिकिड़ो लफ़्ज़ ठहियो खट, यानी हिकिड़ो नालो थी वियो, इस्म थी वियो। सो हिन जी हिज थींदी ख ज़बर ख, टे ज़बर ट, खट। हई ज़बर ही, हमज़ा ज़बर अ, ही अ, ख ज़बर ख, टे ज़बर ट, खट। अलमंद आ, ये है, आहे, हीअ खट आहे। दोस्तों, हिन में डिकोडेबल वर्ड्स कहिड़ा आहिनि ऐं साइड वर्ड कहिड़ा आहिनि, उहे तव्हांखे आउं लास्ट में ॿुधाईंदुसि त डिकोडेबल वर्ड छा आहिनि, साइड वर्ड छा आहिनि। पहिरियां असां हिज कयूं। हई ज़बर ही, हमज़ा ज़बर अ, ही अ, पे ज़बर प, गे ज़बर ग, पग। अलमंद आ, ये है, आहे, हीअ पग आहे। दोस्तों, ॿ अखर मिली हिकिड़ो लफ़्ज़ ठहियो पग, यानी ॿ पद मिलिया, हुनमें हिकिड़ो लफ़्ज़ ठहियो जेको पग थियो। ऐं हिन में सुर जेको आहे उहो ज़बर जो आहे। हई ज़बर ही, हमज़ा ज़बर अ, ही अ, नून ज़बर न, थे ज़बर ठ, नथ। अलमंद आ, ये है, आहे, हीअ नथ आहे। दोस्तों, हिननि में जेके डिकोडेड वर्ड आहिनि, उहे जेके ॻाढ़ा अखर आहिनि, इहे डिकोडेबल वर्ड आहिनि, यानी नवां वर्ड। साइड वर्ड उहे हूंदा आहिनि जेके बार बार अचनि, जीअं हीअ, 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 आहे, आहे, आहे। इहे बसरी वर्ड आहिनि सिंधी में, ऐं साइड वर्ड हिन खे इंग्लिश में चइबो आहे। दोस्तों, हे लफ़्ज़ बि ॿारनि खे लाज़मी पढ़ाइणु घुरिजनि त जीअं हुननि जी रवा ऐं हिज पकी थिए। हुननि खे पहिरियां त इहो सम्झाइजे त ॿ पद आहिनि, पे पग ऐं टे टोपी, ऐं हुनजे मथां जेको आवाज़ु आहे उहो ज़बर जो आहे, सुर। पे ज़बर प, टे ज़बर ट, पट। पे ज़बर प, नून ज़बर न, पन। गे ज़बर ग, नून ज़बर न, गन। खे ज़बर ख, पे ज़बर प, खप। गाव ज़बर ग, गे ज़बर ग, नून ज़बर न, गन। दोस्तों, उम्मीद आहे त अॼु जो अव्हांखे वीडियो सुठो लॻो हूंदो। उम्मीद आहे त तव्हां मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कंदा ऐं शेयर कंदा। थैंक यू।